नमस्कार, हमार नाम बाटे सौरव सम्राट यादव। रउआ सबके बीच में लेके आइल बनी कविता जो उनकी पंचायत के ऊपर लिखले बनी। लगभग ऐसे हर पंचायत में हो रहल बा, तो सुनी हमरा जुबानी। बहुत ही अच्छा कविता बाटे। ए पंचे का बतलाई पंचायत के हाल हो, ए पंचे का बतलाई पंचायत के हाल हो। नल जल योजना जब से आइल बा, नल जल योजना जब से आइल बा, तब से पानी खाती लोग टाटराइल बा, तब से पानी खाती लोगवा टाटराइल बा। ए पंचे का बतलाई पंचायत के हाल हो। आ मुखिया जी से लोगवा पूछे, आ मुखिया जी से लोगवा पूछे का भई रौरा विकास के, का भई रौरा विकास के। आ मुखिया जी आपन रुबाब दिखावेले, आ मुखिया जी आपन रुबाब दिखावेले। ए पंचे का बतलाई पंचायत के हाल हो। आ सब पोलन पर आइल बल्ब लगावे के तो, आ सब पोलन पर आइल बल्ब लगावे के तो जहाँ तहाँ लगवले, जहाँ तहाँ लगवले। तब वो मुखिया जी आपन काम गिनौले, तब वो मुखिया जी आपन काम गिनौले। ए पंचे का बतलाई पंचायत के हाल हो, ए पंचे का बतलाई पंचायत के हाल हो। मुरघटिया में ना माटी गिरल, मुरघटिया में ना माटी गिरल, ना गली ईटा करल भई, ना गली ईटा करन भइल। ए पंचे का बतलाई पंचायत के हाल हो। आ मुखिया जी अपना दलालन से, आ मुखिया जी अपना दलालन से झूठे जयकारा लगवावेले, झूठे जयकारा लगवावेले। आ जनता करे हाला, आ जनता करे हाला, तो कागज में विकास दिखावेले, तो कागज में विकास दिखावेले। ए पंचे का बतलाई पंचायत के हाल हो। 5 साल पूरा भइल, 5 साल पूरा भइल, तबो ना कोनो काम पूरा भइल, तबो ना कोनो काम पूरा भइल। ए पंचे का बतलाई पंचायत के हाल हो। आ राशन कार्ड में नाम जोड़े के आए, आ राशन कार्ड में नाम जोड़े के आए, तो लोगवा से पैसा उसराई, तो लोगवा से पैसा उसराई, तबो ना राशन कार्ड में नाम आई। ए पंचे का बतलाई पंचायत के हाल, ए पंचे का बतलाई पंचायत के हाल। कविता बहुत ही अच्छा लागल है, हमरा पूरा विश्वास बाटे कि रउआ सबके अच्छा लागल है। आइए, अगर जैसन कविता सुने के चाहतनी तो रउआ सब कमेंट करी, शायरी सुने के चाहते हैं तो शायरी के लिए भी कमेंट करी, और कॉमेडी देखे के चाहते हैं तो कॉमेडी के लिए भी कमेंट करी। और हमारे चैनल सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब कर ली, और बेल आइकन दबावल मत भूली। इतने निहोरा बाटे, आशीर्वाद प्यार दुलार ऐसे ही बनैले रही लोगी।